समाजी अगवान सैयद अहमद अली शाह काज़मी कराची के गाजी गोठ में पंहिंजी राजगाह ते प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो त मूं ऐं मुंहिंजी फैमिलीअ मुंहिंजे बचड़नि कंहिंजो कहिड़ो ॾोह कयो आहे। मूं त सिर्फ़ु मुसीबत जे टाइम ॿोॾ मुतासिरनि जी मदद कई त मूं कहिड़ो वॾो गुनाह कयो अथमि। मूं त सिर्फ़ु पंहिंजनि मारूअड़नि जी मदद कई जेकी ॿोॾ दौरान मुसीबत में हुआ। ॿोॾ मुतासिरनि खे खाध खुराक सां गॾु रहाइश ॾिनमि। उन दौरान लसानी तंज़ीम जा माण्हू मूंखे ब्लैकमेल करे मूंखां भतो घुरणो चाहिनि पिया, जेको मूं भतो न ॾिनो। अॼु उन्हनि भता खोरनि मूंखे धमकियूं ॾेई मुंहिंजे बचड़नि जे मथां फायरिंग कई आहे, जंहिंजो FIR मूं सचल थाणे ते बि दाख़िल कई आहे। हुनजो वधीक चवणु हुयो त पहिरीं त जेको असां माण्हुनि जी जेका ख़िदमत कई आहे उन ते खोड़ जेके तंज़ीमूं या ॿिया जेके माण्हू नथा चाहिनि त सिंधी ते आबाद थियनि, उन लाइ कुझु शरपसद अनासर आहिनि जेको मूंखे मूं वटि वीडियो बि मौजूदु आहिनि, मूं वटि तस्वीर बि मौजूदु आहिनि, उन्हनि जा वॉइस मैसेज त मौजूदु आहिनि जेको मूंखे उन्हनि चयो त तुंहिंजो घरां हेॾीमहिल निकिरंदो तुंहिंजा ॿारनि जो मुंहिंजी तस्वीरूं कढी स्कूल जूं, तुंहिंजा ॿार हिन टाइम ते स्कूल निकिरंदा, तूं असांखे जेकर भतो न ॾींदे त तुंहिंजो रहण बि हिते मुश्किल कंदा, तूं हिते कराची में रही कोन सघंदे। ऐं उन जो असांखे वीडियो मिलियो, असां उन खां वरी जेको कानूनी पंहिंजो जेको रस्तो इख़्तियार कयो वञी NC कटाईसूं। उन NC कटाइण खां पोइ बि राति 11 साढे 11 12 बजे जे अंदरि मुंहिंजी फैमिलीअ ते ॿिए छोकिरे सां गॾु उन्हनि ते पिस्टल खणी आया आहिनि त तूं पंहिंजे पीउ खे सम्झा त तूं अञा सुधरी कोन थो त असांजे भतो ॾे। ऐं असांजे ॿारनि ते उन्हनि ते जेको उन्हनि खे पिस्टल रखिया विया हुन जा। असीं हुकूमत वक़्तु ऐं जेको हद जे अमलदारनि खां मुतालबो था कयूं त असांजो जेको इंसाफ़ असां हुन में FIR बि कटाई आहे। ऐं तव्हांजे FIR कटण खां पोइ बि असां ते हमला कनि पिया ऐं सिर्फ़ु इन लाइ भते लाइ जेको कनि पिया, त उन लाइ असीं अपील कंदासीं त असांखे तहफ़ुज़ ॾिनो वञे। सिर्फ़ु सिंधी ऐं सिंधी क़ौम जी ख़िदमत करणु असांखे भता खोर जेको तंग कनि पिया भई पंहिंजे माण्हुनि खे। हाणे ही इन हद ताईं जो असांजे बचनि खे बि टारगेट कनि पिया। साईं ज़वार क़ासिम चांद जो नालो अथसि ऐं 50 लख रुपया घुरे थो, जंहिंजा मूं वटि सबूत आहिनि। सबूत मां रुॻो इहो तव्हां मीडिया ते रुॻो ॻाल्हि कोन पियो कयां, उन जा मुंहिंजे मोबाइल में जे वॉइस मैसेज या SSP ईस्ट या ॿिया जेके मुतलिक़ इदारा आहिनि जेके उन्हनि खे असीं अपील था कयूं, पुरज़ोर अपील था कयूं त SHO बि निज़ाम मिलियल आहे सचल थाणे जो, ऐं उनखे असांखे तहफ़ुज़ ॾिनो वञे। असांखे जान माल जो जेको ख़तरो आहे ऐं असीं उन्हनि खां अपील कंदासीं त असां सां इंसाफ़ कयो वञे ऐं हिनखे जेको फौरी कैफ़रे किरदार ते पहुचाइण जे गिरफ़्तार कयो वञे।